रे फुरसत हे, सुन्ना हे सब कती जी। अरे देख के दिल खुश होगे मोरे। अरे अइसने रहितिस त कतका मजा आतिस, वाह, कतना आराम हे, मजा आगे यार, बहुत फुरसत के पल हे मेरे भाई। अरे जिंदगी हवाई जहाज के बिना भी कट जाथे यारो, का बतावंव मैं तोला, खटिया के सुख लगा। अरे फुरसत हा सुते के मजा ही कुछ और होथे संगी। हे भगवान, अइसने चलत रहे मोर जीवन, अउ अइसने मिलत रहे मोला खटिया पलंग। अरे वाह मोर भाई चिचोलकर, तैं एती सुते हस। कोन रे? अरे वाह बेटा, आज त महू ल भुला गे। अरे मोर भैया चंडोला के आत्मा, अरे माफ कर दे गा, माफ कर दे। फुरसत हा सुते रहेंव ना त काहे देख नहीं पाएंव मैं। हेलो, हेलो, हाँ, अरे मेरे भाई छोटे, अरे ये तो ये मेर सुते पड़े हे यार, तैं हा गाय दुही कहिके कहत रहे हस, बछरू मन भूखन लांघन पड़े हे एकर चक्कर में यार। अरे चंडोला के आत्मा वाला, रोक के रहिबे, रोक के रहिबे। अरे ओकर चक्कर में हमन बछरू ल नी ढेरे हन निपोर। अब आही तब दुही, अब आही तब दुही। अरे दुहे के चक्कर में फांदा ले फिटका हो जाथे। अरे बछरू मन भूख मर जाथे मेरे भाई। अरे रोक के रखबे, मैं आतेच हंव। अरे यार चंडोला के आत्मा, भैया रहे दे, रहे दे, मैं जात हंव यार, मैं थोड़ा फुरसत हा सुत पार रहेंव। अरे थक जात हंव महू हा गा, चंडोला का आत्मा, कइसे यार तुमन यार, अइसना झन करा मेरे भाई, छोटे आही दू शब्द सुनाही मोला। अरे फोन रख, फोन रख तैं हा गा, मैं तुरंत जाहूं। अरे मोर भाई, ये काम ला पहिली कर देते तैं हा। अरे नान नान बछरू हे रे, देखत हस रे बाबू रे। अरे दूह देते, अरे थोकन दूध ला एती कर देते, बाकी लइका मन बछरू मन पियत रहतिस यार, हैं? अब देख ना, दूध पड़े हवय। He shot you. हाँ? छोटे करा त छोटे कथे, दिखते नहीं हे, दिखते नहीं हे। अरे दुही तब गा, त दिखते नहीं हे। अरे कइसे करथस यार चंडोला के आत्मा, ये गलत बात हे यार। मैं तो चाहूं मोर भाई तैं नाराज झन हो यार। छोटे आही चार शब्द सुनाही का निपोर मतलब के यार। अरे समझ गा मोर भाई, होगे गलती होगे, मैं जाहूं दुहूं, मैं जाहूं। अरे का निपोर गलती होगे, हैं? ये तोर आंसू फांसू ला तैं अपन पास रख रे बाबू रे तैं, हाँ। जा देख नान नान बछरू मन ला का हाल होही ओकर तेला, हैं? मोर भाई चंडोला के आत्मा, तैं शांत रह यार, शांत रह। मैं तो जाहूं रे मोर भाई, अउ तोर ले पहिली जाहूं। अरे रुक ना रे, एके संग जाबो रे। मोला माफ कर मोर भाई, छोटे आही चार शब्द सुनाही, ओकर ले पहिली निकल लेथंव मैं। मोर खटिया ला साइड में कर देबे तैं। हे, देखे ना, अइसने होथे। हेलो, हेलो, अरे छोटे, वो तो निकल गे रे भाई रे, तोरे चिहा जात हे, देख लेबे रे भाई रे, दौड़त भागिस हे, काय करबे रे भाई? अरे बछरू मन हवा, अरे मेरे भाई, भूख झन मरिहा यार, अरे बिल्कुल भूख मरे नहीं तो तुमन ला मैं आ गए, मतलब मैं आ गए, हाँ। अरे मोरे लाली बछरू, अरे तैं कइसे उदास हस? कस रे बांगड़ू बाबा, अभी समय मिलिस तोला रे, हैं? अरे यार छोटे नाराज झन हो यार, समझे कर यार, थक जाथंव महू हा यार, कइसे मजाक करथस तैं? अरे निपोरवा, अरे तोर एक कनी के चक्कर में दूनों बछरू के का हाल होही रे? अरे देख रे, ओकर बाद गोठियाबे रे, हैं? इकर महतारी पल्ला होगे, अब एला कोन पियाही? छोटे, छोटे तैं नाराज झन हो मोर भाई, मैं हंव ना यार, एकर महतारी ला कहूं कति लेके आहूं खोज खाज के, अउ मन में दुहूं मेरे भाई, मैं हा लेकिन ये बछरू मन ला भूख मरे दंव, ये I promise। मोर बात समझ यार। अरे वाह रे, तोर I promise वाले आदमी। ओहो, ठीक, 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 ठीक। ये तो अंग्रेजी गोठिया चंडोला के आत्मा ला दे, अभी बतात हंव मैं तोला, हाँ। छोटे, तोर हाथ जोड़त हंव भाई, तोर पाँव परत हंव यार, ऐसा मजाक झन कर यार। मैं करहूं न मेरे भाई, आज होगे जो फांदा होगे यार, कल ले अइसना फांदा नहीं होय, तोर हाथ पाँव मेरे भाई। छोटे, कइसे मजाक करे, हमन संगी रे, संगी अन एक उमर के हमन, भुला गे तैं निपोर, हैं? ठीक हे मोर भाई, तैं हा एकर महतारी ला खोज खाज के ला, थोड़ा सा दूध निकाल, अउ ए मन ला पिया। समझ में आथे मेरे भाई? ज्यादा कुछ नहीं बोलंव मैं हा, बाकी काम तोर हे। समझ में आथे कि नहीं आथे, तिहू ल मोला बता देबे। देखत हस, तीन हाल हो गे हे दूनों लइका के बेचारा, लाली अउ सादा के, हैं? अरे यार छोटे, तैं ओकर चिंता झन कर ना यार, मैं तोर दोस्त हंव यार, पगला कस समझत नइ हस रे। मैं ह ये मन ला भूख मरे बिल्कुल नइ दंव मेरे भाई, मैं जाहां खोजे, लेकिन मोर खोज के आत ले तैं एमे झन बइठे रहिबे। कइसे रे? ओला एकर बर बोलत हों मोर भाई, टाइम लगही यार, तैं कब तक ले एमे रहिबे? जा ना मेरे भाई, नहा धो के खा पी के आबे यार। तैं टेंशन बिल्कुल मत ले छोटे, मैं तुरंत निकलत हों। भगवान जाने का जानंव मैं, अइसना पाए हों दुहइया। ओहो, ए नान नान बछरू ला देखथों मैं ह, कभू कभू तो मोर दिमाग ह ना आने दुधइया रकलहा अइसे लागथे, लेकिन का करंव संगी साथी हे निपोर के ह। नइ रहंव, ठीक हे, कोई टेंशन नइ हे, लेकिन अगर तैं ह ये मन लइका मन के काम ला नइ करे, बछरू मन के बेटा, फेर अंधेरा कायम कर दहूं मैं ह।